कोरबा के सीतामढ़ी शनि मंदिर तीर एक चील ह पेड़ म बने मधुमक्खी मन के छत्ता म करिस हमला, जेकर बाद राहगीर मन ऊपर मधुमक्खी मन करिन हमला। कई राहगीर नहर म कूदिन त कई आसपास के घर म घुस के बचाइस जान। कई घायल जिला अस्पताल म हे भर्ती। बिलासपुर तारबाहर थाना क्षेत्र म देर रात घर म घुस के प्राचार्य प्रदीप श्रीवास्तव के हत्या करइया आरोपी सिरगिट्टी थाना क्षेत्र के हरदीकला निवासी उपेंद्र कौशिक ल करिस गिरफ्तार। आरोपी पूछताछ म बताइस के प्राचार्य गर्लफ्रेंड ल करत रहिस परेशान, गुस्सा म आके प्राचार्य के करिस हत्या। रायपुर दक्षिण पूर्व मध्य रेलवे अलग-अलग शहर के एक साथ तीन मंडल म छापामार कार्रवाई कर 10 अवैध टिकट दलाल ल गिरफ्तार कर प्रकरण करे गइस दर्ज। अलग-अलग व्यक्ति के आईडी बना के जरूरतमंद यात्री मन ल बेचत रहिन टिकट। बिलासपुर कलेक्टर सौरभ कुमार के निर्देश म तखतपुर क्षेत्र म बाढ़त अवैध शराब बिक्री के खिलाफ आबकारी विभाग खोलिस मोर्चा। अलग-अलग ग्राम पंचायत के ठिकाना म छापामार कार्रवाई म 110 लीटर महुआ शराब सहित 1900 किलो महुआ लहान के संग तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के तिफरा ओवरब्रिज म दू कार म होइस जबरदस्त भिड़ंत। कांग्रेसी नेता फिरोज खान के कार ल i10 car ह जोरदार मारिस टक्कर, कार होइस क्षतिग्रस्त। जानकारी के मुताबिक, i10 car के ड्राइवर शराब के नशा म रहिस धुत। दंतेवाड़ा नारायणपुर जिला के मालेवाही थाना क्षेत्र एरपुंड म रहइया युवक जयराम कश्यप के माओवादी मन करिन हत्या। बताय जावत हे कि युवक के अपहरण कर 2 दिन तक अपन संग घुमाए रहिन जंगल। शुक्रवार बिहनिया पुलिस मुखबिरी के शक म दिहिस मौत के सजा। दुर्ग के सिरसा गेट भिलाई 3 स्थित सिद्धि विनायक अस्पताल के लाइसेंस करे गइस रद्द। नर्सिंग होम एक्ट नियम 2010 अउ 2013 के उल्लंघन म अस्पताल के लाइसेंस करे गइस रद्द। डॉक्टर अउ स्टाफ के लापरवाही ले 10 महीना के लइका के होए रहिस मृत्यु। सरगुजा के ग्राम चिरंगा म साइकिल वितरण कार्यक्रम म शामिल होए पहुंचे खाद्य मंत्री अमरजीत भगत ल ग्रामीण मन के विरोध के करना परिस सामना। कई अधिकारी मन ल बनाइन बंधक। चिरंगा म खुलइया मां कुदरगढ़ी एल्यूमिना रिफाइनरी फैक्ट्री ल लेके कई साल ले ग्रामीण करत हे विरोध। सारंगढ़ बिलाईगढ़ म कांग्रेस नेता ले मारपीट करइया बरमकेला तहसीलदार सिद्धार्थ आनंद ल बिलासपुर संभागायुक्त ह करिस निलंबित। कार्रवाई बर कलेक्टर प्रतिवेदन ल आधार बनाए गइस, जेमा कांग्रेस नेता लीलांबर नायक ले मारपीट के कार्रवाई ल बताए गइस गंभीर प्रवृत्ति।